जमुना के मिलन करत हे। अब आजकल के गाना हे, भगा के ले जा उड़ा, या। ये गाना ही हे। ये संस्कार जइसे पड़थे, हमन जइसे संकेत देबो, तइसने में बिगड़ही आदमी। अउ फिल्म के नाम का नाम हे? पुलिसगिरी। संजय दत्त ओमे रोल करे, अउ ओकर घरवाली का कहाथे? भगा के ले, इसने पुलिसगिरी कर सकते हैं? वो संजय दत्त ल खोजत हों मैं भोकवा ल। ते फिल्म बनाए हे धुन मजाक करत हस ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक ठन अउ छत्तीसगढ़ी गाना चलथे। हव, कलाकार मन खराब हन तब भाई सुनइया का मति खराब होत देरी हे का? कइसे? एक ठन छत्तीसगढ़ी, हव, टूरा बने पूछथे गा, "कहाँ जा रही हो?" त ओला कहि देना चाहिए, "पानका लात हूँ, गुपचुप खाब" कहि। तब गारी देथे दुखही, "कहाँ जा रही हो? तोला काय काम हे भड़वा?" कहात। त ते गाना गात हस, धुन गारी सिखोत हस, तेला बता मोला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त हमन जइसे प्रसारण करबो, तइसे श्रोता ऊपर, हे ना, प्रभाव पड़थे। त कलाकार ये काय हे? संगीत ईश्वर की शक्ति है, हर स्वर में बसे हैं राम। रागी सुनाए रागनी, तो रोगी को मिले आराम। कइसे? वो मरत रहिथे जी, जे अतक पावर हे, हे नी? त हमन संगीत ला आजकल मजाक समझ गेन। उड़िया गाना गइन, गलत सलत डालिन, ते मन सजब हो गथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त प्रसारण अइसे हो, हे ना, जेमे वो सुने तेकर आत्मा तृप्त हो जाए, त सुधर जाए हो। त संस्कार ह दई बाप से बनथे, जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे खइरपा। दई ददा अच्छा हे, तेकर लइका अच्छा हे। माता मन लइका कर गलत बोलो मत, न गलत उपयोग करो मत। जइसे देखथे, तइसने ओकर चरित्र में उतरथे। लइका कर गलत बोलना नहीं।